भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में आप सबके बीच भोजपुरी के सुपरस्टार अदाकारा, अभिनेत्री, गायिका अक्षरा सिंह के एक नया गाना के बारे में खास रिपोर्ट बता रहे हैं। जी हाँ भैया, रिलीज डेट, रिलीज टाइम सारा कुछ बताएं, गाना के बारे में बताएं। जी हाँ भैया, जॉन की गाना अक्षरा सिंह के जीवन के एक बहुत ही अहम गाना बा। भी आप सबके बता दी, अक्षरा सिंह का बहुत सारा आप सब सैड गाना सुनले बनी, लेकिन एक और सुपर हिट सैड सॉन्ग जॉन की आप सबके बीच आवे वाला बा। जॉन गाना के बोल बा एक ही दिल था। जी हाँ भैया, एक ही दिल था। गाना के बोल समझ सकते हैं, कितना दर्द भरा गाना के टाइटल बा। तो गाना कितना दर्द भरा हुई आप सब समझ सकते हैं। जॉन की भैया आप सबको बता दी, अक्षरा सिंह के ये दर्द भरा गाना है जॉन की एक सैड सॉन्ग। जी हाँ भैया, जॉन की आप सबके बीच कल आवे वाला बा। जी हाँ भैया, आप सबको बता दी, ये गाना के गईले बड़ी अक्षरा सिंह, मतलब में आवाज बा अक्षरा सिंह के गाना में। ये गाना के लिखले बने कुंदन प्रीत जी, ये गाना म्यूजिक दल बने आशीष वर्मा जी। और आप सबके बता दी, ये गाना बन के तैयार बटे, मिक्सिंग वगैरह सारा कंप्लीट हो चुकल बटे। अभी फिलहाल ऑडियो सॉन्ग के बारे में बात कर रहे बनी आप सबके बीच। ऑडियो सॉन्ग आवल बा जॉन की कल। जी हाँ, कल आप सबके बीच ये गाना आ रहल बा। कल 9 अगस्त के 6:15 AM में, कल सुबह 6:15 पे आप सबके बीच ये गाना रिलीज हो जाई। और आप सबको बता दी भैया, जेपी स्टार पिक्चर्स भोजपुरी, जी हाँ भैया, जेपी स्टार पिक्चर्स भोजपुरी यूट्यूब चैनल पे गाना रिलीज होकर बा जॉन की भैया कल। जी हाँ भैया, अक्षरा सिंह के नया धमाका सैड सॉन्ग कल आप सबके बीच आ रहल बा। तैयार रही। आप सब बताइए गाना के कितना इंतजार बा, टाइटल कितना पसंद आई, कमेंट करके बताइए। चलते चलते वीडियो को लाइक करिए और ज्यादा से ज्यादा वीडियो का आप सब शेयर करी।